ಭಾಷೆಯು ನಿಂತ ನೀರಾಗದೆ ನಿರಂತರ ಹರಿಯುವಿಕೆಯ ಗುಣಕ್ಕೆ ಹೊಂದಿಕೊಂಡ್ರೆ ಅದು ತಲೆಮಾರುಗಳ ತನಕ ಜೀವಂತವಾಗಿ ಉಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಜೊತೆಗೆ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಾಗುವ ಆವಿಷ್ಕಾರಗಳಿಗೆ ಹೊಸತನಕ್ಕೆ ಅದು ಹೊಂದಿಕೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಪ್ರಾದೇಶಿಕ ಗಡಿಗಳು ಭಾಷೆಗೆ ಎಂದಿಗೂ ತೊಡಕಾಗಬಾರದು. ಭಾಷೆಯು ಗಡಿ, ಧರ್ಮ, ಸಮುದಾಯ, ಪ್ರಭೇದಗಳ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲೆಗಳನ್ನು ಮೀರಿ ಪಸರಿಸಬೇಕು. ಇದರಿಂದ ಭಾಷೆಗೆ ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಆಯಾಯ ಭಾಷೆಗಳಲ್ಲಿ ವ್ಯವಹರಿಸುವ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೂ ಲಾಭವಾಗ್ತದೆ ಎಂದು ಜ್ಞಾನಪೀಠ ಪುರಸ್ಕೃತ ದಾಮೋದರ್ ಮೌಜೋ ಅಭಿಪ್ರಾಯಪಟ್ಟರು. ಮೌಜೋ ಮಂಗಳೂರು ಸಂತ ಅಲೋಶಿಯಸ್ ಪರಿಗಣಿತ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ ಆವರಣದಲ್ಲಿ ನಡೆದ ಕವಿತಾ ಟ್ರಸ್ಟ್ ಪ್ರಸ್ತುತಿಯ 20ನೇ ಆವೃತ್ತಿಯ ಕವಿತಾ ಫೆಸ್ಟಿನ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯಾಗಿ ಮಾತನಾಡಿದರು. ಕವಿಗೋಷ್ಠಿ, ಕವಿ ಸಂವಾದ ಹಾಗೂ ಕಾವ್ಯರಂಗದ ಪ್ರಸ್ತುತಿಯೊಂದಿಗೆ ನಡೆದ ಕವಿತಾ ಫೆಸ್ಟ್ನಲ್ಲಿ ಸಾಹಿತಿ ಹಾಗೂ ಶಿಕ್ಷಣ ತಜ್ಞ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿ ಕುನ್ನಾ, ಹಿರಿಯ ಬರಹಗಾರ್ತಿ ಶೈಲಾ ಮೌಜೋ, ಸಂಶೋಧಕಿ ಹಾಗೂ ಪ್ರಾಧ್ಯಾಪಕಿ ಮರಿಯಾ ಡಿ ಕೋಸ್ತಾ, ಸಂತ ಅಲೋಶಿಯಸ್ ಪರಿಗಣಿತ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ ಉಪಕುಲಪತಿ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಮೆಲ್ವಿನ್ ಡಿ ಕುನ್ನಾ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಭಾಗವಹಿಸಿದರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಖ್ಯಾತ ಕೊಂಕಣಿ ಬರಹಗಾರ ವಲ್ಲಿ ವಗ್ಗ ಇವರಿಗೆ ಮಥಾಯಸ್ ಕುಟಮ್ ಕವಿತಾ ಪುರಸ್ಕಾರವನ್ನು ನೀಡಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ಫೆಲ್ಸಿ ಲೋಬೋ ಇವರ ಪುಲ್ವಾ ಪೋಂತ್ ಕವಿತಾ ಸಂಗ್ರಹಕ್ಕೆ ಡೆನಿಸ್ ಹಾಗೂ ಮೇರಿ ಡಿ ಕುನ್ನಾ ಸ್ಮಾರಕ ಅತ್ಯುತ್ತಮ ಕವಿತಾ ಸಂಗ್ರಹ ಪ್ರಶಸ್ತಿ ನೀಡಲಾಯಿತು. ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಬಿರಿಬಿರಿ ಪೌಸ್ ಕವನ ವಾಚನ ಸ್ಪರ್ಧೆಯ ವಿಜೇತರನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸಲಾಯಿತು. ಟ್ರಸ್ಟ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮೆಲ್ವಿನ್ ರಾಡ್ರಿಗಸ್ ಸ್ವಾಗತಿಸಿದರು. ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಆಂಡ್ರೂ ಎಲ್ ಡಿ ಕುನ್ನಾ ವಂದಿಸಿದರು. कोंकणी कविता आपल्याच मनातले उमाळे, पण चडश्यो कविता म्हजी मायभास, म्हजी कोंकणी कितली व्हड, म्हजी भास कशी म्हत्वाची हाजेर आशिल्ल्यो. आनी आमकां राग येतालो, अजून आमी त्या पावंड्यार आसात, आमी वयर सरल्यात. आनी त्याच काळार आमचे रविंद्र बाब केळेकार, जे स्वता जाग ह्या नांवाचें एक म्हयनाळें चलयताले, तांणी एक उलो मारलो, हाचे मुखार कविता आमी छापचे नात, हाचे मुखार कविता बरोवची न्हय. आनी तांणी व्हेरी सिरियसली सांगलें, कविता बरयनाकात, हाचे मुखार कविता बंद करात, आमकां कथा जाय, कादंबरी जाय. त्या काळाची गरज आशिल्ली म्हणून तांणी सांगलें. आमकां तें आवडलें ना, कित्याक कविता हो एक स्वतंत्र साहित्याचो प्रकार आनी चड इम्पॉर्टंट साहित्याचो प्रकार. म्हाका जर विचारशात, हांव कथा बरोवपी, हांव कादंबरी बरोवपी, पूण सगळे साहित्य प्रकारांत जर अव्वल खंयचो म्हणशात जाल्यार तो कविता. कविता हो प्रकार. पूण कविता म्हणजे टक टक लायलें, मक म लायलें म्हणून कविता जाता रायमींग करून, ती कविता न्ही. खरी कविता जो आत्म्याचो हुंकार आसता ती कविता, आत्म्याचो आविश्कार म्हणून जी मुखार येता ती कविता. तशी तरेची कविता आमकां चडशी मेळनाशिल्ली. अशे वेळार रविंद्र बाबांनी उलो मारलो की आतां कविता पुरो, आतां आमकां कथा जाय, कादंबरी जाय. आनी ताची फलीत आमकां मेळ्ळें. कितलेशेच नवे कथालेखक फुडें सरले, कितलेशेच नवे कादंबरीकार आयले. ज्या काळार आमचे कडेन 1-2 कादंबरी आशिल्ल्यो, त्यो आयचे घटकेक 100 कादंबरी तयार जाल्ल्यो आसात. जशेंच आतां मेल्विन बाबान सांगलें की तुमचे कडेन हांगा 7 पुस्तकां आशिल्लीं कवितेचीं, आज कितले 450. आज 450 कविता तुमचे लागीं एकठांय जाल्ले आसात. हें फलीत तुमचे वावराचें. आनी आज आमकां कथेच्या मळार, कवितेच्या, कादंबरीच्या मळार तें दिश्टी पडटा. पूण कविता फाटीं उरूंक पावना, कशीच फाटीं उरूंक पावना.